अच्छा भैया। हमू ल जाना हे तोर साथ में भैया। कहाँ जाबे? नहीं, नहीं, ये दो चीज जाना है, कोई चीज कहा देते हमू ल कहाँ जाबे? हाँ, चल बैठ चल। चलो। चल गा। बस, बस, तो ठीक उतरना। बस, महू घूमे के आता शाम शाम के। हाँ भैया, तो गाड़ी नावा दिखत हे, कोन चलाए देथे का रे? नावाच गाड़ी हे गा, 2-3 दिन होथे नावा गाड़ी हे। ले तो का होथे, चला देथे। नहीं बनेगा, नावाच हे ना, अब पहली चलाएस कि नहीं एको? नहीं चलाए गा एको हमें। चल तो कैसे दे दहाँ तोला, नावा गाड़ी हे। अउ अभी गाड़ी के रेट ह भारी हो हे। हाँ। है ना? तो दे दहाँ गाँव में गिरा डारबे तहाँ के घर के मोला अब्बड़ पीट के। हाँ। है ना? वही तो बात है अभी के। त कतक में लेबे गाड़ी, लगभग बता दे। गाड़ी ह, एकर गाड़ी के रेट अभी 1,20,000 हो हे। पैसा ही पैसा होगा। ले, ठीक है, त नहीं दा कहा सकता। बोला, सिखा सकबे गाड़ी? तोला गाड़ी ये मैं नहीं सिखाऊंगा। हाँ। एक बार पुराना गाड़ी रही थी, मैं सिखाऊंगा। पुराना गाड़ी का तो? हाँ। ले तो। कहना क्या चाह रहे हैं भाई आप? हाँ भैया, दे दे। तैं मोर जान ल भले मांग ले, लेकिन गाड़ी ल दे नहीं तो लगा, है ना? गाड़ी ह बहुत महंगा के गाड़ी हे, है ना? नीच बने है। ले तो जान लात में का करने का, गाड़ी ल देत नहीं उसका। ले त भैया, मैं चला था। हाँ, ठीक है, महू जात है, तो घूम फिर के जाना, हाँ, ठीक है? हाँ। गाड़ी मांगत हन, कोई गाड़ी नहीं देते। अउ गाड़ी ले लहा तो ओकर पेट्रोल भराए बर तो 1400 ल बेच के पेट्रोल डलवाहा, तभे तो बनही। आप कछु भी हालत में मोला गाड़ी लेना है, 60,000 के तो बजट है, बाकी ल किस्ती बंधवा के लेना छे गाड़ी। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? अब यार मोबाइल चलात हस, का करत हस? ए यार, नेट से चलाहा का सोचत हंव, पिक्चर सिक्चर डाउनलोड करहा का के। एक ठो मोर काम रहिस, तेरे कल से कहत रहे। का काम? गाड़ी लेना रहिस मोला, देख दे तो मैं गाड़ी के बारे में नहीं जानत हंव, कौन सा कंपनी के अच्छा रहिस तेला। त तोर बजट कतना हवे? मोर बजट ज्यादा नहीं है, 50 से 60 हजार है। 50 से 60 नहीं, झूठ बोल रहा। यार, आजकल तो यार गाड़ी की कीमत है नहीं तो 1 लाख, 1,20,000 के आसपास हो गई। 1,20,000? त ले तो देख के बता, तो उसका बजट होई देख लेबो। त जैसे कि कैसे करबे त ओला बिसाए बर हवे पैसा कि? हवे पैसा, 60,000 तो नगद हे, बाकी ला किस्ती बंधवा हे, चलही ना? हाँ, चले तो चल जाथे। जाना देख ली, का गाड़ी पसंद शाबाश बेटा, बहुत बढ़िया। देख ना, बढ़िया सही गाड़ी के बारे में नहीं जानत हूँ मोला। हाँ, तो उसने तो महू नहीं पता है, चल नहीं पाते। इंटरनेट तो यार 5G के जमाना है, ये बात स्पीड कम हो गई, कभू का बात कर अलग है। चल ले, चल देखा था, चल। ले न, देख ना। तो तोर बजट हरे लगभग 1 लाख के आसपास है नी? हाँ। तो चल, एक बाइक अंडर 1 लाख। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। ठीक है ना? ये यार नेट हद तक नहीं चलते आजकल। ये जब से ना 5G आए है ना, तब से साला 4G में घर नहीं चलते ना, 5G तक नहीं चलते। अच्छा। तो तोर हिसाब से का बाइक लेने लहा? आप देख लेना, आप कुछ भी अच्छा में जो सस्ता सुंदर टिकाऊ रहे, है ना, अच्छा चले, कम तेल पिए, अच्छा माइलेज दे और अच्छा जा सकस, वो हिसाब से अच्छा से लेके देख लेबे। हाँ। है ना, एक ठो तो पल्सर भी अच्छा आता थे, है ना, लेकिन थोड़ा रफ्तार ज्यादा है, माइलेज घाटा ला एक दे। तो का हो, तो सोसाइटी के चौल बेच के पेट्रोल डलवा दहा तो बनी बने। हाँ, बहुत तो बढ़िया बात है, तो सरकार देथे, उड़ा तो में पैसा लग। 35 किलो पाथा में चाउर, हाँ। तेमा के हर महीना 30 किलो बेच दहा। हाँ। अब 5 किलो रहते एक आदमी खाए बन जाही। हाँ, ठीक कहा। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर, क्या बात। भैया, 35 किलो में चाउर पाथा, ओमा 30 किलो बेच दहा, और 5 किलो एक महीना हो जाही। एक आदमी का, तो पल्सर में पेट्रोल डलवा के पोता हो जाही ना। और किधरे के पोता लगभग? आराम से। त उसने करना पल्सर ले ले। हाँ। या एक ठा साइन मन घला आथे अच्छा से। हाँ। ओला भी देख सकत हस, दोनों वही लेवल के आजकल 225 सीसी के आथे, 125 के आथे, 150 के आथे, है ना, 180 के आथे, त मन तो ज्यादा तेल पीथे, हाँ। त 125 तक ला देख लेबे, हाँ। जो भी सीसी तेला, त उसने कर। वेल डन, तालियां होनी चाहिए यार हमारे लिए। का करबे यार, नेट नहीं चलत हे तेकर, है ना, फिर ना तो बता देते हैं, अच्छा से यूट्यूब में घला बता देते हैं, लेकिन नहीं मिलत हे। हाँ। त ले ना, उसने करके देख ले ओला। हाँ। मिल जाथे त ठीक है, हाँ। नहीं तो फिर खोजबो काकरो ठिर वाईफाई मांग के। हाँ, ले त। हाँ, ले चल। फिर भेंट होथे ना वाले। हाँ, ले ना, ठीक है ना। नान चोल। हाँ। त काकर गाड़ी पागे आ रहे हैं? तेला नावा ले हंव गे, 2 दिन होत हे। नावा ले हस रे? त फिर तो अच्छा। तो मोला तो काय पल्सर अउ सीबी साइन वो बता रहे हैं, बगी लागत है यार। हाँ, पल्सर बता रहे त मैं गे शोरूम वहाँ गे। हाँ। त नहीं रहिस वो गाड़ी में। तीर ही त एजेंसी रहिस मोला। लेके त नहीं आने। अच्छा नहीं है का? अउ एक बात कि पल्सर हा अउ एसपी, सीबी साइन, ए मन के ना गांव सबे चलात हे ला। ए गाड़ी ल कोई नहीं चलात हे। त मैं सोचे छोटे फैमिली ती गाड़ी ले लेते हैं। हाँ। नहीं, काबर कि ना, वो थोड़ा अच्छा रहता है पल्सर, सीबी साइन मन ना। और कहूँ लंबा सफर जाना रहता है ना, तो धोखा नहीं दे। एमन का होत कि ज्यादा धुर्रा जाबे त गाड़ी के इंजन वो खन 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 बाजे चालू हो जाथे। हाँ। हाँ। ठीक है, रहल गाड़ी है। हाँ। है ना, अब तोला पसंद है तो ठीक है, कह दे। देख लेबे, है ना, वो। हाँ। अब ले दे तो फिर वो तो नहीं बने। हाँ। है ना, ले चल, ठीक है ना, मिलबो, ले चल। हाँ, ले। हाँ, ले, मोर थोड़ा काम है, त महूँ जात हँव। हाँ। ले, त महूँ चल, है ना? हाँ, ले ना, आ, लिफ्ट में छोड़ दे, ना, ना, लगे, थोड़ा धुरिहा में जा रहे हैं। हाँ, ले। हाँ, ले। इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो? गाड़ी हमर बिगड़ गे हे गा, नहीं तो पहुंच जाए रहते। गाड़ी कोई दिक्कत नहीं है, ले ना दिक्कत, हाँ, कोई यही तो जहाँ है दे। ठीक, नहीं बने, रुके, कोई आत गाड़ी वाला है, रुक तो, रुक तो, रुक तो। ए, रुक तो। हाँ भैया, बताएं। गाड़ी ले हस का है का? हाँ, नावा ले हंव गा ला। गाड़ी ले हस, गाड़ी वाला पाए। दे देते का है का, थोड़ा भारी इमरजेंसी काम रहिस मोर का। दे रथे त वही दे जाके तुरंत आ जा रथे। कहाँ जाना है? ये दे पास के गाँव में गा, एक ठो काम हवे तो मैं जात हूँ, गाड़ी मोर बिगड़ गे। तो दे रथे त तुरंत आ जा रथे। ये चीज देनाने है गाड़ी ला, घर जाके ना धो धा के पूजा पाठ करना बढ़िया, ओकरे अब नहीं बने देत। अच्छा, पूजा क्यों हिला डाला ना? पाठ करे। हाँ, नावा ले है ना? हाँ, नावा गाड़ी। हाँ, ले। पाए रे गाड़ी वाड़ी कैसे करा कहा था? नहीं कैसे गाड़ी लगा, वही है हमरे गाँव से ही रे। एक नहीं दे रहे, हो सकत है ओकरे बनी भी सिखाएगा। गाड़ी ला मांगे आ रही थी ला, तो उस समय नहीं दे रहे गाड़ी में। हाँ, हाँ। ठीक है, ले ना देखा था मैं, हाथ है, ठीक है, हाँ। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?